के डोर में बंध के आ गई हम, नेह के डोर में बंध के आ गई हम, कि कुछ भुलाई रतन फेर से पा गई हम। रात दिन मोरया किया की निहारत रहे, काहे की देखी रउआ सभे के हाँ जुड़ा गई हम। कहा तरीका कि जाते जनाजे से पूछा किसी ने, जाते जनाजे से पूछा किसी ने, ये आए कहाँ से कहाँ जा रहे हैं, जा रहे हैं। तभी एक महान पुरुष ने कहा क्या, ये सजा काट के ये आए जहां से वहीं जा रहे हैं। कारता चिरौरी उनका, कारता चिरौरी उनका, कि पर गई नी पावी रे पावी, सैया लियवली जाता सवतिया के गावे, सैया लियवले जाता सवतिया के गावे। करता चिरौरी उनका, करता चिरौरी उनका, पर गई नी पावी रे पावी, सैया लियवले जाता सवतिया के गावे, सैया लियोले जाता सवतिया के गावे। कुछ दूर चलते आदरणीय सुरेश पांडे जी पूर्व प्रधान भैया जी की तरफ से 1000 रुपए का आशीर्वाद, ऋषिदेव तिवारी भैया जी उनकी तरफ से 1000 रुपए के आशीर्वाद, भैया के सबसे छोट बहन, हमार भी बहन, हमार सबसे बड़ बहन, उनके तरफ से 1000 रुपए का आशीर्वाद बा। गोड़ छुके गोड़ लागतनी, गोड़ छुके गोड़ लागतनी, आशीर्वाद के सही कामना रही। हम महादेव जी से यह मनोकामना करम कि पूरा परिवार लेके आए है, परिवार में पूरा बस जाए, ताकि कोनो चीज की कमी ना हो, हमनी के हर साल आवत रही जा। खुशी के मामला में ए चीज में ना का लियोले जाता सवतिया, कहा तरीका नैहरा में रखले हमके सब लोग बचा के, नैहरा में रखले हमके सब लोग बचा के। आँखिया के पुतरी के बिचवा बसा के, आँखिया के पुतरी नैहरा में रखले हमके सब लोग बचा के।
अभी हम सभी के बीच जिनका सपरिवार आगमन हुआ हमारे उमेश सर, भर्ती बोर्ड पूर्वोत्तर रेलवे गोरखपुर से। आपको मेरी पूरी टीम की तरफ से बहुत बहुत प्रणाम। सूर्य प्रकाश भैया की तरफ से भी आपका बहुत बहुत स्वागत है, पूरे तिवारी परिवार की तरफ से और कंटेक्ट परिवार की तरफ से हजारों हजारों रुपया आशीर्वाद बा। बहुत बहुत धन्यवाद। मैं इसी आशीर्वाद की कामना रही। कह तेरी काम कवनो गहनवा नहीं पियवा के भावेला। एगो ऐसन विदाई बा जिमा कौनो सोलहो सिंगार नहीं के साथ में जा। यहाँ तक एगो घर में पतला सा गंडा भी रहेला, ओहो के उतार देला। ई कैसन पियवा बाने, एगो ई पियवा बाने जे पूरा सोरहो सिंगार करवा के अपन घरे लेके जाने, लेकिन एगो ऊ पियवा बाने जे पूरा सोरहो सिंगार उतरवा के अपन घरे लेके जाने। कि एगो कमर के जवन गर्दन बना था बचपन में ही, वहाँ तक ही भी नहीं खेले के जा। घर में एगो पातर सा गंडा भी लोग बांधता, हाथ में भी गंडा बांधता, वो साथ में नहीं जा। ई कैसन पियवा बाड़े का कवनो सिंगार नहीं पियवा के भावेला। घर के गला में गाथे कर धन उतारेला। घर के नक के नथुनिया साथे कर धन उतारेला। नक के कवनो सिंगार नहीं पियवा के भावेला। नाक के नथुनिया साथे कर धन उतारेला। नक के नथुनिया साथे कमना कोठरिया उनका, कमना कोठरिया उनका बटे मुकदमा मेरे नामी। किसैया लियवली जाता सबतिया के गावे। सैया लियवली जाता सबतिया के गावे। करता चिरौरी उनका, करता चिरौरी उनका पर गई पावे रे पावे। सैया लियवली जाता सबतिया के गावे। सैया लियवली जाता सबतिया के गावे। सैया लियवली जाता, सैया लियवली जाता, सैया लियवली जाता सबतिया के गावे।